नमस्कार मित्रों, राम राम, सुप्रभात। कैसे हैं आप सब? आशा है कुशल मंगल होंगे। आज नवरात्रि के छठे दिवस की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं। आज के दिवस माता के नव दुर्गा स्वरूप में से माता कात्यायनी का पूजन होता है। माता कात्यायनी का ध्यान आज्ञा चक्र में किया जाता है, जिसका बीज मंत्र ओम होता है। तो आइए हम सब मिलकर माता का ध्यान करते हैं। और यदि अभी तक आपने इस चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया करके कर लीजिएगा। आपको विश्वास कीजिए अच्छी चीज़ें जानने को मिलेंगी, सुनने को मिलती रहेंगी। भक्तों की कथाएं, संतों की कथाएं, स्रोत, मंत्र, पाठ इत्यादि। हम सब मिलके आपको मैंने पहले भी कहा है माता के भिन्न भिन्न दिवसों में भिन्न भिन्न स्वरूपों का यदि आप ध्यान करते हैं आपको बहुत लाभ होता है। और कल ही मैंने ललिता पंचमी के उपलक्ष्य में भी एक वीडियो बनाया है, यदि आप सब चाहें तो उसे भी देख सकते हैं। उसमें आपको पता चलेगा माता ललिता कौन है, परात पर ब्रह्म, आदि शक्ति, श्री राज राजेश्वरी माता ललिता कौन है। चलिए आइए आरंभ करते हैं। श्री गणेशाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय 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 नमः। ॐ
कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 कात्यायनाय नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय
कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 कात्यायनाय नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं
कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 कात्यायनाय नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः।